सही एक दिन प्रोग्राम ना रहे अब बूढ़ा भैया सुत गए अपना घरे लड़कों के बगल में सुता लिहले मौगियो सुत गई पप्पू भैया ये हकीकत बात बताओ तनी हम कैसे जननी उहे कहलर रहे राम दरस जी से तो राम दरस जी हमरा से बतावले इनकरा पेट में पहुंचे ना अब जाने कि मर्द मेहरारू रहल 11 रात बज गई 11 रात बज गई साउंड वाला भाई साहबुद्दीन मास्टर साहब मौगी के धीरे से खोदल है पहले कोई आब हेने हेने आओ अब मौगी अइलस त कहते कि हां का मालगाड़ी चलावत तनी शताब्दी एक्सप्रेस चलाई ना अब जान जाई आज लोगले शताब्दी एक्सप्रेस चला आ तल लइका पलंगवा पर से भद दे गिर गई ओखिया मिसत कहत कि बताव स तोहनी के बाबू माई बाड़ा स कि कसाई बाड़ा स रे तोहनी के माल गाड़ी चलाव स अच्छा है शताब्दी एक्सप्रेस चलाव स सबसे कम सवरिया तो मत गिराव स